अ से अनार। अ से अनार। आ से आम। आ से आम। छोटी ई से इमली। छोटी ई से इमली। बड़ी ई से ईख। बड़ी ई से ईख। छोटा ऊ से उल्लू। छोटा ऊ से उल्लू। बड़ा ऊ से ऊन। बड़ा ऊ से ऊन। री से ऋषि। री से ऋषि। ए से एक तारा। ए से एक तारा। ए से ऐनक। ए से ऐनक। ओ से ओखली। ओ से ओखली। औ से औरत। औ से औरत। अंग से अंगूर। अंग से अंगूर। आह मने खाली। आह मने खाली।